ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह काली ले शुरू हो जाही। 27 जुलाई तक चलइया ए सत्र के दौरान कुल छह ठन बइठका राखे जाही। डॉक्टर खूबचंद बघेल के आज जयंती हरय। ए मौका म मुख्यमंत्री ह दीन श्रद्धांजलि। प्रदेश के कई ठन जगह म श्रद्धांजलि कार्यक्रम करे जात हे। अउ राज्य म कुछ दिन ले होवत सरलग बरसा के सेती कई ठन नदिया नरवा म बाढ़ आ गे हे। उहें, दुरूग के शिवनाथ नदिया म काली बोहाय मनखे मन के कोनो पता नइ चल पाए हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह काली ले शुरू हो जाही। ए सत्र ल 27 जुलाई तक चलाए जाही। ए दौरान कुल छह ठन बइठका राखे जाही। मानसून सत्र के दौरान वित्तीय कार्य के संगे संग अउ दीगर सरकारी काम ल संपादित करे जाही। मिले खबर के मुताबिक, 6 दिन तक चलइया ए सत्र बर कुल 894 ठन सवाल लगाए गे हे। उहें, राज्य सरकार डहार ले अनुपूरक बजट पेश करे जाही। एखर अलावा अउ कुछ अन्य विधेयक मन ल पेश करे के संभावना हे। राष्ट्रपति चुनाव बर होय वोट के गिनती ल परन दिन बिरस्पत के करे जाही। ए गिनती ल नई दिल्ली के संसद भवन परिसर म मझनिया 11 बजे ले करे जाही। निर्वाचक मंडल के सूची म 4796 झन मतदाता मन ले 99 प्रतिशत ले जादा सांसद अउ विधायक मन ह मतदान करे हे। दूसर देश म रहइया छत्तीसगढ़ के अप्रवासी भारतीय मन ल एक सूत्र म जोड़े अउ प्रदेश के कला, संस्कृति अउ साहित्य ल संजो के राखे बर राज्य सरकार ह अप्रवासी भारतीय प्रकोष्ठ के गठन करे हे। भारतीय मूल के कोरबा के रहइया पल्लव शाह ल प्रकोष्ठ के समन्वयक बनाए गे हे। श्री शाह ए बेरा अमेरिका के बोस्टन म रहिथे। ए संस्था के माध्यम ले छत्तीसगढ़ी कला, संस्कृति अउ साहित्य के प्रचार प्रसार, अप्रवासी भारतीय मन संग मेलजोल ल बना के राखे के उद्देश्य ले रचनात्मक प्रयास करे जाही। डॉक्टर खूबचंद बघेल के आज जयंती हरय। ए मौका म प्रदेश के कई ठिन जगह म कार्यक्रम मना के ओमन ल श्रद्धांजलि देवत हे। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर के फूल चौक म डॉक्टर खूबचंद बघेल के मूर्ति म फूलमाला चढ़ाइन। ए दौरान मुख्यमंत्री ह किहीन कि डॉक्टर खूबचंद बघेल ह छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ल जगाए अउ छत्तीसगढ़ के संस्कृति ल आगू बढ़ाए म बहुतेच जादा योगदान दे रिहीस। मुख्यमंत्री ह किहीन कि खूबचंद बघेल ह जिनगी भर किसान, आदिवासी मन के हित के रक्षा अउ उखर उत्थान करे खातिर आगू आए रिहीन। ओमन यहू किहीन कि डॉक्टर खूबचंद बघेल ह पहिली घांव अलग छत्तीसगढ़ राज्य के सपना देखे रिहीन। राज्य म कुछ दिन ले होवत सरलग बरसा के सेती कई ठन नदिया नरवा मन म बाढ़ आ गे हे। बरसा ल देखत गंगरेल बांध के संगे संग कई ठन बांध मन ले पानी छोड़े जात हे। दुरूग जिला म शिवनाथ नदिया के छोटे पुलिया ल पार करत बेरा एक झन चरचकिया गाड़ी के बोहाय ले एमा बइठे मनखे मन के कोनो पता नइ चल पाए हे। बचाव दल डहार ले मनखे मन के खोजबीन करे जात हे। ए दौरान जिला के पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव ह आज मंझनिया मौका म जाके जानकारी लीन। उहें, जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक संजय ध्रुव ह बतइन कि राष्ट्रीय आपदा अउ राहत दल के करीबन 30 झन सदस्य मन ल बचाव काम म लगाए गे हे। ओती, राजनांदगांव जिला के मोंगरा जलाशय म जादा पानी भरे के सेती जलाशय ले पानी निकाले जात हे। सरलग बरसा ल देखत जिला कलेक्टर ह जम्मो अधिकारी कर्मचारी मन ल दिशा निर्देश जारी कर दे गे हे। बीजापुर जिला म मिरतुर थाना क्षेत्र के केतुलनार चौक म होय प्रेशर बम के विस्फोट म एक झिन माईलोगिन घायल होगे। जिला के पुलिस अधीक्षक अंजनेय वार्ष्णेय ह बतइन कि प्रेशर बम ल माओवादी मन डहार ले लगाए गे रिहीस। घायल माईलोगिन ल नेलसारनार के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। इही जिला के बासागुड़ा थाना क्षेत्र के पुतकाल अउ तीमापुर के जंगल म तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल के जवान मन ह बारूद अउ दू झिन माओवादी मन के सहयोगी ल गिरफ्तार करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ल आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ला बता दन कि आजादी के अमृत महोत्सव पर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, भारतीय मजदूर मन के संग होए दुर्व्यवहार के खिलाफ पहिली बनाए गए कुछ मजदूर संघ में ले एक ठन मद्रास मजदूर संघ के गठन कोन करिन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी मन ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता मन ल ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय ला बागवानी कार्यक्रम के अंतर्गत मसाला अउ सुगंध वाला फसल मन के विकास करे खातिर केंद्र सरकार डहार ले सम्मानित करे गिस। ये सम्मान ला पाछू दिन तमिलनाडु के पेरियाकुलम म राखे गए एक ठिन कार्यक्रम म दे गिस। घरेलू उपभोग खर्चा के सर्वेक्षण करे खातिर केंद्रीय सांख्यिकी मंत्रालय के राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय डहार ले काली रायपुर म तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यशाला के कार्यक्रम करे जाही। एमा छत्तीसगढ़ के सांख्यिकी अधिकारी अउ कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे जाही। राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय के रायपुर म पदस्थ उप महानिदेशक रोशनलाल साहू ह ए कार्यक्रम के शुरुआत करही। प्रदेश म पोषण अभियान के देखरेख के संबंध म आज राजधानी रईपुर म एक दिन के कार्यशाला राखे गिस। ए दौरान राज्य के महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह ए राज्य स्तरीय कार्यशाला उमंग के शुरुआत करिन। ए मौका म छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक अउ यूनिसेफ के पदाधिकारी मन ह घलो शामिल होइन। राज्य म एसो हरेली तिहार के दिन प्रदेश के स्कूल मन म गेड़ी नाच प्रतियोगिता के कार्यक्रम राखे जाही। स्कूल शिक्षा विभाग डहार ले ए संबंध म दिशा निर्देश जारी कर दे गे हे। जारी निर्देश के मुताबिक जिला अउ विकासखंड मुख्यालय म पर्यावरण संरक्षण अउ हरेली के महत्ता विषय म संगोष्ठी के कार्यक्रम घलो करे जाही। उहें, स्कूल प्रांगण म पेड़ लगा के घेरा करे जाही। ए कार्यक्रम ल जितइया मन ल इनाम के संगे संग प्रशस्ति पत्र घलो दे जाही। स्कूल शिक्षा सचिव डॉक्टर एस भारतीदासन ह बतइन कि स्कूल के संगे संग आश्रम शाला अउ छात्रावास मन म घलो हरेली तिहार के कार्यक्रम करे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म सुन लव। छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय कर्मचारी संघ के प्रांतीय अधिवेशन म बिलासपुर जिला शाखा के अध्यक्ष गणेश राम चंद्रा ला निर्विरोध प्रदेश अध्यक्ष बनाए गिस। राज्य शासन डहार ले एसो संघ लोक सेवा आयोग के सिविल सेवा परीक्षा म सफल होवइया अनुसूचित जाति अउ जनजाति के अभ्यर्थी मन ला 1 लाख रुपया प्रोत्साहन राशि दे जाही। एखर बर पात्र अभ्यर्थी मन ले अवइया 26 जुलाई तक अर्जी मंगाए गे हे। रईपुर जिला प्रशासन के महत्वाकांक्षी पहल हर घर हरियाली अभियान ला पहिली दिन ले लोगन मन ह अब्बड़ पसंद करत हे। ये अभियान के दौरान काली कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे के अगुवई म 3.5 लाख पौधा लगाए गिस। बेमेतरा जिला के राका गांव म एक ठन कारखाना ला नइ लगाए के विरोध म किसान मन ह कलेक्टर ऑफिस के आगू म प्रदर्शन करिन। सूरजपुर जिला के प्रतापपुर के जंगल म एक ठन जंगली हाथी ह पाछू रतिहा कुछ कच्चा घर मन ला नुकसान पहुंचाए हे अउ बिलासपुर के कोपरा बांध के तीर एक ठिन ट्रक अउ ट्रेलर गाड़ी के टक्कर म एक झिन चालक के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह काली ले शुरू हो जाही। 27 जुलाई तक चलइया सत्र के दौरान कुल छह ठन बइठका राखे जाही। डॉक्टर खूबचंद बघेल के आज जयंती हरय। ए मौका म मुख्यमंत्री ह दीन श्रद्धांजलि। प्रदेश के कई ठिन जगह म श्रद्धांजलि कार्यक्रम करे जात हे। अउ राज्य म कुछ दिन ले होवत सरलग बरसा के सेती कई ठन नदिया नरवा मन म बाढ़ आ गे हे। उहें, दुरूग के शिवनाथ नदिया म काली बोहाए मनखे मन के कोनो पता नइ चल पाए हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।